चराचरे वास करेवाळ चैतन्य शक्ती, सेन सद्बुद्धी सद्विचार देवाळ, आस मा जगदंबा देवी सरस्वती सती माता, सामत दादा सेवालाल महाराज, जेतालाल महाराज, बामणाजी महाराज, सामकी माता, पिता आलासिंग, माता झापी माता, गुरुवर्य मार्गदर्शक हरिभक्त परायण प्रेमदासजी बाबा, ओच प्रकारे आजेर कार्यक्रमेम जे उपस्थित छ हमारे गुरुबंधु राजू सिंग जाधव, ज्योतिरामजी जाधव, बापूराव राठोड आणि ओच प्रकार हमारे से आजूबाजूती आये जकोण मार देवी देवता सेन नमस्कार करतो हो। आपणे समोर म दर साल कॅसेट वेगळे वेगळे देर प्रयत्न कराचा। तो भाईयो, ए सालेर माई 2013 माई भाग नंबर आपणे समोर सती सामतेर 54वो भाग म आपणे समोर सुरुवात करू छु। सामत दादा सती याडी, सती सामत भोला, नरदेहेन धोला, असे तरेरी सामत दादार कथा मारे सामती लारा छो भाग सामत दादार प्रसार वेगे। ई निकळो अब नवीन ई जो छ आपणे समोर, ई सातवो भाग, सती सामतेर भाग, म आपणे समोर देर प्रयत्न करू छु। आपण बडे प्रेमे के साथ सांभळियो आणि मार पुटेलार आशीर्वाद रखाडते रियो। असो म आप से देवी देवतान सामळ जे से मार माता पिता भाई बहिणीन नमस्कार करतो म कार्यक्रम सुरुवात करू छु। सेवालाल महाराज की, पंढरीनाथ भगवान की, सती सामत की, बोलो रे प्रेमदास महाराज की, बोलो रे भाई सब संतन की। अक मरुए सगुणा मेरी माँ, बालक तारो बामर छ। अक मरुए सगुणा मेरी माँ, बालक तारो बामर छ। वाह भाई वाह, भाई वाह। वाह भाई वाह, भाई वाह। तारे भरोसे मारी उडी। दावा करू छु घडी घडी। म तारो बालक तू मारी याडी। वाह भाई वाह, भाई वाह। मारी काटण घालाए गाडी। ए सती याडी। तारे भरोसे मारी उडी। दावा करू छु घडी घडी। सामुती अर्जी विनंती दावा करूचू। अज्ञानेन ज्ञान देदा। वा भाई वा, भाई वा। सद्बुद्धी सद्विचार मळादा। जडो रोग काढ बेगादा। वा वा भाई वा। जोतीरामेर पुराये माझा। वा भाई वा, भाई वा। आपणे समोर सती सामद क्षेत्र वठांगणी ऊ कथा आपणे समोर म बोलेर प्रयत्न करू छु। मेरे भाइयो, एक एक शब्द सामळताणी आपणे पदरेन बांधियो करताणी। वा भाई वा, भाई वा। मेरे भाइयो, जे जगदंबा काचा, मद्राल काचा, तळजा काचा, सरस्वती काचा, सती काचा, जे काही देवीर नाम छ, ऊ एकच, एकच तमारे हमारे घटेर माई वसेवाळ ऊ बुद्धी करताणी, ओन धावा करा, ओ सती सामतेन धावा करा। अरे, भगवानेर नाम लेते वाया कोण गो छ, कोई कोनी गे छ, करताणी सती सामद बोला नर देन दोला, सती सामद बोला नर देन दोला। सती सामद बोला रा। ए छोरा। अरे, एखादी कपडा जर मेल वेगो, अरे, पण आपण साबणेती धोलाचा, कपडा स्वच्छ करलाचा, असे तरेरो, अरे, तार मनेन जर धोयेर देवी येतो, भगवानेरो नाम लो। ए सुख वेराना सुख मळावो, पियो नाम प्याला। संसार परपंच ये समाळा, विये बोल बाला। वा भाई, वा भाई। आपण आवडी वडी धडपड कसे सारू छ? मरमर कसे सारू छ? सुखे सारू छ सुख। हम तो सुख तो वेगळोच रेगो। जीवन हम दुःख लगान लेरे छा। संत तो वो के, अरे तम लारेरो पुरावा देखो। अरे भगवानेर नाम लिदे तो कोणा अमर वेगे, अमर वेगे, मरताणी जिवंत रेगे। करताणी दुःख वेराना सुख मळावो, पियो नाम प्याला। संसार परपंच ये समाळा, विये बोल बाला। वा भाई, वा भाई। कुबुद्धि कुविचार पकडलो ऊपर महला। गर्व अहंकार वेजाव नास, धाजाव उबला। हमार खर वात न जर कळी, ई जीवन मळो तो कोणी व्यर्थ चली जाय। अरे हमार घर संपत्ती खूप छ, सुख खूप छ, संपत्ती खूप छ, पण समाळेवाळ संतती बरोबर छेनी। पण आवडी भली संपत्ती मळान काई फायदो कोनी, कोनी। करताणी आवडा भला नरदेह मळो। ये नरदेह माई जर हमने सद्बुद्धि, सद्विचार न मळो, सद्बुद्धि, सद्विचार न मळी, तो आवडा भला जीवन मळताणी बेअर्थ वे जाय। करताणी ए, जो कर नामा चिंतन मंथन, नेम नीतीरी भक्ती। जय विजय सोबत साथ, छेनी ओन कमती। सामळेवाळ, मेरे ज्ञानवान भाइयो, नाच नकले माई फसो मत, नाच नकले माई वेळ मत बिताओ। जेती तमार हमार जीवेरो उद्धार छ, जेती तमार हमार पिढीरो उद्धार छ। भाइयो, अरे देखा, अरे केरी 60 वर्ष वेगे, केरी 40 वर्ष वेगे, केरी 20 वर्ष वेगे, केरी 100 वर्ष वेते आवगे। नाच नकल सामता सामता कतराक जीवेरो उद्धार वो, कतराक पिढीरो उद्धार वो, कतराक समाजेरो उद्धार वो? नो, नो मेरे भाइयो, 100-100 कोस होटे चलेगे, होटे चलेगे। जागो, तमार हितेन जागो। सती समाज बोला रा ना। तम जागो, सेन जगावो, सती सामता गुण गावो। केरो ज्योतिराम सेवक तमारो, भूल मत पावो। लारे बाप दादा के, आपणे ना, हमारे साधु संत के, भूल तो बर्बाद, याद तो आबाद। हम जरा खर वातेन भूल जाया, हमार जीवन मळो, जिंदगी मळी, बर्बाद हो जाए। करताणी, परताणी मेरे भाइयो, जती समाज बोला। ऊ सती माता, सामत दादा, वटांगण क्षेत्रेर माई आज जागृत, जागृत। धन्य ओर शक्ति, धन्य ओर दादा भक्ति, ओ भक्ति अंगारार माई आवडी मोठ शक्ति छ, ओर अंत कळेनी अंत। कळेनी। हा, लाखो कोसेती सती सामतेन धावन, सती सामतेन। तार शक्ति अजब मान रे दादा, गाऊं छू तारो भजन रे। तारी शक्ति अजब मान रे दादा, गाऊं छू तारो भजन रे। ओ, तारी शक्ति अजब मान रे दादा। तारी शक्ति अजब मान रे दादा, गाऊं छू तारो भजन रे। आहो, जगे माई वेरो बोल बाला। वाह भाई वाह, भाई वाह, भाई वाह। अस शक्ती नामे माई ज्वाला। हाक मार देन वेरो पावन दादा। तारी शक्ती अजब मान रे दादा। आहो, आयो। जना मल्हारा छो भागेर माई सती सामतेर चरित्र, जन्म कथा, ओ कत जन्मो, कतेती कत आयो, वटांगणीन कु आयो, असे तरेर मेरे भाइयो की धन्य ओर महिमा, धन्य ओर शक्ति। न घडेवाळ वात घडन, आरो भावी बतून कळन, तारे नामेती हाक मारन रे दादा। तारी शक्ती अजब मान रे दादा। आहो, दुखेवाळेरो दुख हटारो। दाव देन पावन तू वेरो। सती साम नाम बलवान रे। तारी शक्ती अजब मान रे। आहो, दुखेवाळेरो दुख हटारो, धाव देन पावन वेरो, सती सामत नाम बलवान रे दादा। मेरे भाइयो, मारे सामुती एक सती सामतेरो चरित्र ग्रंथ, एक सती सामतेरो चरित्र ग्रंथ आपणे सामू निकळो। 11 अध्याय छ, 11 अध्याय छ। ओरे माई म सविस्तर केमेलो छू। सती म्हणजे काई, अरे सामत म्हणजे काई, अरे जेरकन सत्य छ, जेरकन सत्य छ, ओर पुठेलारू सामर्थ उबर जावच, ऊ सती सामत करताणी। ओ मेरे भाइयो। तारी शक्ती अजब मान रे दादा। आहो, कळेनी धन्य तारी ऊ लीला। सत्यवाळे वेरो बोल बाला। केवाळ, अंतःकरणेती हाक मारेवाळ। खरोखर म बडाई कोनी केरो, जे लोक ओन अंतःकरणेती धावच, ओन अनुभव छ, जागृत छ। करतानी असे ओर भक्त। भाव भगतीर दादा तारो पूजा, तार भगत कर रे वाजा गाजा। ए भाव भगतीर दादा तारो पूजा, तार भगत कर रे वाजा गाजा। ए भाव भगतीर दादा तारो पूजा, तार भगत कर रे वाजा गाजा। ए भाव भगतीर दादा तारो पूजा, तार भगत कर रे वाजा गाजा। आहो, लाखो कोसेती दादा धावन। तारे नामेरो चिंतन। उठेन जुळता तारो लाल दादा। ए भाव भगतीर दादा तारो। वाह भाई वाह। ए भाव भगतीर दादा तारो। ए भाव भगतीर दादा तारो। आहो, दुखेवाळेन सुख देजो। हाक मारो तो पावन वेजो। ए मनकामना भक्ते। ए भाव भगतीर दादा। आहो, तुझे केरो कैवारी। युगे युगे मा अवतारी। अन नामेती नाव भारत। ए भाव भगतीर दादा। हो, हो। आयो, सती सामत, ये आजे काळेर छेनी, जे जो सेवादास महाराजेरो काळ, आज जे काही 300, 350 वर्ष वेगे, पण दत्तात्रय महाराजेर काळे मारी वात, जेरो गुरु भरतरीनाथ, ओरो शिष्य सामत दादा, असे तरेर ऊ वात, आपणे माय लिखाण न रे रीती, आपणे काही न कल्पना रे रीती, आज वा जागृत, आज जागृत करतानी माया कळेनी अदृश्य शक्ती। ज्योतिरामेरी विनंती। अन जागता ज्योत प्रबळ। ए भाव भगतीर दादा। हो, हो। देखता देखता शिर्डी कन नाशिकेर माई, वटांगली क्षेत्र, भाईयो, देखे सरीक वात, देखे सरीक वात, जसो एक आध्यात्मिक सरीक वात, विडा पिंगळा सुशिंगळा, विडा पिंगळा सुशिंगळा, असे तरेरो वोतो उगम, वटांगळी खटांगळी तीर्थांगळी, वटांगळी खटांगळी तीर्थांगळी, वो उगमे प सती सामतेरो मंदिर, सती सामतेरो वोत फार मोटो जागता जोत शक्ती, जागता जोत। शक्ती। तारे नामेरो गुण हम गावा जणावाळा रा, दुनिया ओरखवाळा रा। तारे नामेरो गुण हम गावा जणावाळा रा, दुनिया ओरखवाळा रा। तारे नामेरो गुण हम गावा जणावाळा रा, दुनिया ओरखवाळा रा। तारे नामेरो गुण हम गावा जणावाळा रा, दुनिया ओरखवाळा रा। भाईयो, जे देवेरो नाम लछ, देव एकच छ। तम कियो, की बा देव 33 कोटी देवता लार काळे माईर, आज तो खूप देवता छ। कोणी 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 देव जरी विय, लाखो देवता विय, पण सबका मालिक एक, सबका मालिक एक। पाणी माई तम हरो रंग नाको, हरो वे जाव, हरो। निळो नाको, निळो। पिळो नाको, पिळो। रंगे सरी भावना, रंगे सरी। पण मात्र पाणी एक, पाणी। जसं जसं युग आवच, वसे वसे अवतार लेतानी धर्म रक्षण करच, धर्म रक्षण। तारे नामेरो गुण। तारे नामेरो गुण। निम गावडी ढोरा चरान। आयो। सामत दादा सुद्धा एक गावडी चरारो ओरो व्यवसाय, गावडी चराव भाईयो, तो सामत दादारो ओरो अवतार, तो सेवादास महाराजेर अवतार, शंकर भगवान र, असे तरेरो सामत दादारो अवतार, एक भगवान कृष्णेर छ, कृष्णेर छ, कृष्णेर छ। तम कियो बा कृष्णेर अवतार कु, कृष्णेर माते प मोरेर पाक, तो सामत दादार सुद्धा माते प मोरेर पाक। भगवान कृष्णेर सोबते माई चार संगुणी र, पेंद्या, सुदामा, वाकड्या, बोबड्या, असे तरेर सामतेर सोबते माई सुद्धा काळा, बाळा, हुना, धोळा, असे चार सोबती भगवान कृष्णेन दी पटराणी सत्यभामा आणि रुक्मिणा, असे तरेर सामत दादान सुद्धा भागा आणि जसमा, भागा आणि जसमा। तारे नामेर गुण हम गावा जडावाळा रे। तारे नामेर गुण हम गावा जडावाळा रे। आहो, निम गावडी ढोर चरान आयो पूरो भारत फरन। ओ दुखिया रे आगे पड़े। तारे नामेर गुण हम गावा जडावाळा रे। आहो, ओ गावडी निम चरार निमतेती भारत भर फरता फरता दुखियान सुख दिनो और भक्तुना दिनो दर्शन तारे भगतुना। उदार वधूर करला। तारी महिमा कोनी उकरी गोडेवाळा रे। तारे नामेर गुण हम गावा जडावाळा रे। आहो, दिनो दर्शन तारे भगतुना। उदार वधूर करला। तारी महिमा कोनी उकरी गोडेवाळा। तारे नामेर गुण हम गावा जडावाळा। आहो, अदृश्य शक्ती चमत्कार। कसो नाम जादू अंगारार। 52 भेरू 54 जोगणी तू वाळा रे। तारे नामेर गुण हम गावा जडावाळा। आहो, मेरे भाइयो, 52 भेरू, 64 जोगणी, असो साम दादा। युगे युगे मनावनी बात। आज प्रख्यात सती सामत। तारो सेवक निमत तुळसीराम जडावाळा रे। तारे नामेर गुण हम गावा जडावाळा। आहो, युगे युगे माई अवतार लेताणी, धर्मेर रक्षण करताणी, पापी दोषून खंडन करताणी। हो मेरे भाइयो, युगे युगे मनावनी मत। आज प्रख्यात सती सामत। तारो सेवक निमत ज्योतिराम जडावाळा रे। तारे नामेर गुण हम गावा जडावाळा रे। आहो, भाइयो, असो सती सामत दादा आज वटांगळीर माई जागता जोत जागरू छ, जागरू छ। लाखो कोसेती वारकरी ओरे दर्शनेन, दर्शनेन मेरे भाइयो, दुखियारो दुख निवारो, दुखियारो दुख निवारो। ओरो जय जय वेरो, जय जय वेरो। सती सामतेरो जय जय वेरो। ए दुखेवाळेरो दुख टरो। ए पावन सेन वेर रे। सती सामतेरो जय जय। अरे, अरे। दादा, सामद दादा, सेरो दादा, तमार हाके प आयेवाळो दादा, दुखे सुख। वा भाई वा, भाई वा। हा, हा। सामद दादा सती याडी। बाबा भगतून लागी गोडी। ए काटल गारी गोडी रे। आहा। वा भाई वा, भाई वा। आहो, आज जगेमा जागता शक्ती। नाम समत सतेन साथी। ए दसमा भागा सोती रे। वा भाई वा, भाई वा। बहुत अच्छे। आज जगेमा जागता शक्ती। वा भाई वा। नाम समत सतेन साथी। वा भाई वा। ए दसमा भागा सोती रे। ए भियारा। ए मेरी याडियो। आहो, जो करना मेरो साधन। पाप दोषा टूट बंधन। करन करलो भजन रे। ए भियारा। ए मेरी मैया। वटांगळी कटांगळी तीर्थ, ए वटांगळी कटांगळी तीर्थांगळी तीर्थ। ओ संगमे बसती सामत जागृत। ए ज्योतिराम गाव फिरत रे। वा भाई वा, भाई वा। आहा, हा। हो, हो, हो। वटांगळी, खटांगळी, तीर्थांगळी तीर्थ। भाईयो, वो संगमे प, वो संगमे प सती सामत जागृत। ओळखो, ओळखो करतानी, ए सती सामत। वा भाई वा, भाई वा। असे तरेरो सामत दादा, पण मात्र वटांगळी, वो तो मंदिर हो को, वो तो सामत दादा गो को, जना हे लदणी लाता लाता, जे वटांगळी आणि नाशिकेर मध्यंतरी जे गोदावरी नदी छ, जना एनेर ढोर चरार व्यवसाय, ढोरून पाणी मळ, ढोरून चारो खायन मळ, असे तरो देखतानी वो गोदावरी नदी काठ सामत दादा दळभार लेतानी, काळा बाळा हुना तोळा ओर भगत लेतानी आणि पहिलो वाया कर मेलो तो दसमाती आणि एक छोरी मेली ती, ओर नाम र सायत्रा, असे तरो वरसाड लेतानी वो गोदावरी नदीरे काठ छावणी देनाको छावणी। छावणी देनाको छावणी। छावणी दे मेलो छावणी। फरता फरता ओत नदीरे काठ, नदीरे। सामत दादा सुतो वेरो, सुतो। सोयेर बाद में काई पछ काई। सामत दादा रे नींदे माई सोना। 11 वाजेन ओन सपनो पडन जागृत ओन कळान मारो। ए 4 वाजेन ओन सपनो पडन। सामत दादा रे नींदे माई सोना। 4 वाजेन ओन सपनो पडन जाग। सपनो आतानी जागृत असे तरे नाशिक गोदावरी नदी काठरेन सामदादा पाल पतेळा देन, काळा बाळा सोबत साता बेन। ए सामदादा पाल पतेळा देन, काळा बाळा सोबत साता रे। सामदादान रे गेरी लागन। चष्मा निंदे माईती जगान उठो जागो दना निकळ। ए चष्मा निंदे माईती जगान उठो जागो दना निकळ। मेरे भाइयों, जना निंदे माई सुतो रो, दन निकळे आयो, निकळे आयेर बाद में, आबे ताणी का उठेनी करतानी, चष्मा जातानी ओन वटाडच, केन कच, सामतेन वटाडच, उठो, उठो, वदाळो वेगो, दन निकळे आयो, धडबडती उठतानी, पछू सामद काई कच, सामळ चष्मा काई गुमातोन। चमत्कारी मन सपनो पडण वाणी घर बागा जलम। ए चमत्कारी मन सपनो पडण वाणी घर बागा जलम। ए चष्मा, काई कुतोन, मन सपनो घेर मेलो तो, मन असो चमत्कारी सपनो आयो। वाणी घर बागा नामेर छोरी जन्म वेगो करन कच, हा, लारे जन्मेर बचना बचनी, पती पत्नीरो नातो, असे तरेरो। जागता जोत, जागता जोत मातृ शक्ती। भेट देऊ की नदी परले काठेती अन भेट मन परभा। ए भेट देऊ की नदी परले काठेती अन भेट मन परभाती। आहो, मातृ शक्ती, महाशक्ती, मन की भवानी घर जन्म लिदी छू, नंदीर काठे प म तोन भेट दू छू, मन तू भेटेन आजो, असे तरेर मन सपनो पडो, सपनो पडो। जना सामद कच, सामळ चष्मा जाऊ छू देखेन। फोटो देखन आऊ ओळखन ज्योतिराम किदो गायन। ए खरो फोटो देखन आऊ ओळखन ज्योतिराम किदो गायन। आहो, चष्मा, सासीच खर वात छ, खोट छ, मन जे सपनेम दृष्टांत दिकाय छ, म देखन आऊ छू। ओ नंदीर परले काठे प करन कच, मन भलाई छ। हा, हा, तो म देखन आऊ छू, देखन आऊ छू। असे तरेरो सामद दादा पछ काई किदो? सामद दादा घोडे प बेसन। नंदी गोदावरीरे काठेन। उबर गोबर लिथडीन दादा बेकार घोडे। सपनेरो दृश्य उदेकान दादा ओ बदलो राजाना। ओ सामद दादा घोडे प बेसन। नंदी गोदावरीरे काठेन। उबर गोबर लिथडीन दादा बेकार घोडे। सपनेरो दृश्य उदेकान दादा। तू सपनो पडो, असे तरेरो सपनेर अंदाजेती घोडे बेसलो, हातेम झंडा लेलो आणि निकळो। वरली ताडी जातानी उबरेगो, उबरेगो। आणि उबरतानी काई? परली काठेन भागा छोरी देखन। सपनेरो दृश्य खरो कळन। काई सामा छोरीन बोलन दादा देकर घोडे। चल छोरी ले जाऊ साथे नर दोना। परली काठेन भागा छोरी देखन। सपनेरो दृश्य। दिसायो। असे तरेरो दृश्य, वरली काटेन घोडो, परली काटेन देखतो छोरी वो दिसाई, दिसाते बरोबर जना वोन कच, ए छोरी, म तोन ले जाऊं छू। हनु केते बरोबर जना ऊ छोरी काई कच, काई बोल छोरी ओई सामतेन। काई तारो छ तो वता कळन। म आऊ तारे सोबते मर साथ। दोई जीव पाणी करण रे दादा बदल। आहा! तू काई ले जावची? तारी मार जबरी ले जायपेक्षा तार काईतरी चमत्कारी वता, तार काईतरी सत वता, तो काई वताऊं? ई जो पाणीर धार चली, पाणीर गंगा, तू दोई दोडी कर, अन तू वर आजो, वर। आजो। हनु केते बरोबर, हनु। केते बरोबर। ऊ सामत दादा, ऊ पाणीर धार दोई दोडी कर लिदो, करतानी, माईन घोडो ले जान परली काटेन उभे काढ दिनो, परली काटेन। काढ दिनो। ऊ शक्ति, ऊ चमत्कार देखते बरोबर। धन्य शक्ति दादारी देखन। जान उभरे गो परली काटेन। आयो कळन बागा छोरीन र सता। ज्योतिराम कीदो गायन रे दादा। ज्योतिराम कीदो गायन रे दादा। ज्योतिराम कीदो गायन रे दादा। परले काटे जाते बरोबर ओ जसमा भागान चमत्कार कळगो, जना ऊ भागारेन केला, धन्य छ, धन्य तार शक्ति, धन्य अजब छ। पण पछ काई, पछ काई, काई बोल भागा सती सामतेन। जाऊ जुगरेन वापिस यान। आऊ याडी बापेन बोलान, धने धने आज शक्तिमान रे। आऊ याडी बापेन बोलन रा। आऊ याडी बापेन बोलन रे। जना ऊ सामतेन छोरी कच, छोरी कच, धन्य तार शक्ति, धन्य तारो चमत्कार, पण म घर जाऊं छू, मार याडी बापेन बोलू छू, अन म बोलतानी होटो आऊं छू। आऊ याडी बापेन बोलन रे। हनु केन भागा गी ऊ घरेन। याडी बापेन गी ऊ रे कळान। सतपुरुष बेटा दिनो गाना। आऊ याडी बापेन बोलन रे। जे वाणी घर जन्म लिदी, ऊ दो जना सामतेन बोलतानी घर गी, याडी बापेन रेन केला, धन्य सतपुरुष। अजेब मो असो सतपुरुष दुटी, ऊ गंगार जो दोई धार पाणी भरन र, ऊ पाणी धार खंडन करतानी, आदी जान घोडो लतानी, मन भेट दिनो, अनि म वचन देन आई छू कि म तोन होटो आन भेट दिनो, होटो आन। हनु केन, हनु केन भागा गी ऊ घरेन। याडी बापेन गी ऊ रे कळान। सतपुरुष बेटा दिनो गाना। आऊ याडी बापेन बोलन रे। आहो, होटो। म ओटो जाऊचू, म वन प्रसंग दिनीचू। हानू केताणी ऊ भागा एके हाते माई लिंबू, एके हाते माई सुई लेताणी आई। पछ काई? ओटो आऊ करण दिनी बचन। जाऊचू ओटो ओन भेटेन। शिव हाते माई लेन। आऊ याडी बापेन बोलन रे। बोल भागा जाना ओ सामतेना। लारेर जलमेर बचन रे ना। पति पत्नीरो नातो वेना। आऊ याडी बापेन बोलन रे। ई भागा नामेर छोरी, शुक्राचार्य छोरी, देवांगना, जना लारेर अवतारेर माई, लारेर जलमेर माई, जना ई कच करताणी, जना वंदर बचना बचनी हुई ती, की पति पत्नीरो नातो, थोडा ऊ कच कतो, की तू मार गुरु भेन छी, हा, कोनी, पति पत्नी नातो व कोनी, जना ऊ की ठीक छ, कोनी मारी इच्छा छ, तारी इच्छा छ, तो आपण कलियुगेम अवतार ला, असे तरेर ऊ अवतार, वाणी घर जन्म, भागा लिदी, धानावत पालत्या घर, चव्हाण घराणेर माई, सामत दादा जन्म लिदो, जन्म। असे तरेर ऊ भागा सती, लारेर जन्मेर आठवण करताणी, एके हातेम लिंबू, एके हातेम सुई लेन आई, सुई लेन। आणि पति पत्नीरो नातो वन कळा दिनी, कळा। पण म आपण पति पत्नीरो नातो री, आपण शाब्दिक री, शाब्दिक। आणि ओरे लार आपण एक शेर, ओरे लार एक शेर। काई शेर? तारे घोडे आंग पगेती चालन। शेर आपणी मन तू छिपन। पछ वेगो आपणो बचन रे। आऊ याडी बापेन बोलन रा। आऊ याडी बापेन बोलन रा। आऊ याडी बापेन बोलन रे। आपण एक शेर, म एक हाते माई लिंबू, एक हाते माई सुई लेन चालू छू, तू मन छितलं, तू जत मन छितलीस, वत आपण पति पत्नीरो नातो, वत पति पत्नीरो। हानू केताणी ऊ भागा छोरी, वाटेती चाल भागा सती। हात लागेनी सामतेन कती। सतीराम गवत कीरती रे। आऊ याडी बापेन बोलन रा। हानू शेर पाडताणी एक हाते माई लिंबू सुई लेन ऊ भागा छोरी वाटेती चाल। ओरे लार लार साम दादा ओन छिताई सारू पवन वेगे वांग, म्हणजे हवा असे सरेर पवन वेग, ओ घोडो दबातो, ओ भागा छोरी लार, भागा छोरी लार। धन्य धन्य वेगी रे भागा सती, लागेनी आता कती रे मारो राम। धन्य धन्य वेगी रे भागा सती। धन्य धन्य वेगी रे भागा सती। धन्य धन्य वेगी रे भागा सती। ऊ सती हात लागेनी, पवन वेगेती घोडो दबाता दबाता।